हुक्का चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी विकृति अङाली, लगाउ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्का र चिलिम घर घरमा बाली, ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। सुदूर अनगिन्ती पर्व, रुबसका खात, रूपाल अनौठी जात, जोग्यानीका गात। हुक्का हो सुदूरकी सान, संस्कृतिकी चेली, तबै त इसैका हात, सबकी नाली बेली। कभै बेली भाग्यश्वरकी, कभै उग्रतारा, कभै बेली परशुरामकी, वृत्तान्तले सारा। कभै बेली अछामकी, कभैकी बाजुरा, कभै बेली बैतडीकी, कभैकी दार्चुला। कभै बेली बझाङकी, कभै डडेलधुरा, कभै हुक्का डोटी जिल्ला, कभै कञ्चनपुर। कभै बेली कैलालीकी, पुरै सुदूरकी, कभै बेली नैपालकी, कभै दूर दूरकी। आज हुक्का बेलबाटो लाउँछे जोग्यानी जातकी, डडेलधुरा रूपाल गोर्खा रंगिली थातकी। भाग्यश्वर गाउँपालिका जिल्ला डडेलधुरा, रुबसी रूपाल गोर्खा छन् अनौठा कुरा। संस्कृति फूलकी भाडी, संस्कारकी माला, औण्याका नौरंगी फूल, यै धरतीका गला। 64 योगिनी माता हुन् ब्रह्माकी अंश, योगमायाकी मैया फिज्जै हुन् दुर्गाकी वंश। एकै हुन् त्रिलोकी माता सृष्टिका अन्सार, पछा लियो अनेक रूप चलाउनाइ संसार। कोइ रूप सात्विक भया, कोइ रूप तामस, तामसमा दुनियाँ जाण्नु कालीका नाम छ। तसोइ अरी तीन किसिमकी हुन् हजुर योगिनी, तमयोगिनी, रजयोगिनी, सद्गुण योगिनी। 64 64 छन् तिनैमा योगिनी, यिनरो साधना अरी फल मिल्लो जे पनि। तमो गुणकी जो योगिनी खोज्जी इसी ठौर, पर्वत पानीकी ताल जाँ बसाइन और। अनकन्टार कालाधुरा गुफा रे शमशान, जै ठौर असजी बर्ती जाँ पोल्ला मसान। तसी ठौर तमयोगिनी बस्याकी हुनाले, काली छाल गैरी बगड सुनिदाइ जानाले। योगिनी जालमा पडिन भवितव्य भइग्यो, योगिनीको नाउँ बिगाडी याँ जोगेनी रैग्यो। भस्सो खेली भइन खुसी तन जोगेनी माता, कसेरी चलन चल्यो पछा लाउँलो कथा। भोरभस्सी भोरभस्सी भन्ना जोग्यानी जातमा, के रैछ शब्दको अर्थ खेलका साथमा। यैको बटी अर्थ सुणाउँ, पै इतिहास सुण्ला, तब फल दाम हाली खाउँला, जब स्वाद जाण्ला। रूपाल जोगेनी जात भोरभस्सी भोरभस्सी, नबुझ्जाले जतेरुलाई लाग्दी हो अन्कसी। भोरभस्सी भोरभस्सी भन्ना उफडी उफडी, दिनभरिको एकै दिन गाउना हान रहडी। घुम्रेली कानीका ज्वान मोटी माछलीका, बिसारे पच्चिसा ठिटा एकै आँखलीका। बुढा रे बकिण्ना बैक ढाल तलबारमा, सबै गाउने भोरभस्सी एकै प्रकारमा। एक भाग्या दाइनको बाजो भोरभस्सी भोरभस्सी, उमरकी बात बिसरी फट्टाक जोर कसी। इसो रैछ यैको अर्थ ध्यान दिएर सुण, जो ज्ञानी ब्रह्माकी अंश गायत्री रै गुण। जो ज्ञानी ती ब्रह्मा कुलकी योगमायाकी चेली, जो ज्ञानीका काम बिगडी भूत भ्या चेला चेली। जल पसी लुकी खानु भूतकी संगति, सुनीका जालमा पडी फेरिछ सुमति। पूजा पायो, पोखलो पायो, अनौठी जात पायो, तेसरा वर्षकी पूजा दिन्या चलन लायो। जै दिन जो ज्ञानी माता सुनीकी जाल तोडी, निकली नारीका रूप सँगैनी भूत खेली। उसै दिन सुनी थै भण्यो आफ्नी रीति थिति, सब कुरा सम्मारो भयो उइले भण्या जति। एक्कै बात बाँकी रैगई जो ज्ञानी माताकी, जाँतमा जपद्दु पड्या गायत्री गाथाकी। जाँतमा जपर्यै भण्यो भूर भुव स्वको, चौलो खेल्या चारै जाति मन्त्र विवशको। केही कुरा चलनका पनि केही कर्म अन्सार, जातभातको गैलो जडो हाल्याको संसार। आफ्नी मात्रै जप्दु पड्या मन्त्र जो गायत्री, जो ज्ञानीलाई चाइनै रैछ ब्रह्माकी मात्तरी। सुनीले हात जोडी भण्यो, मेरा बसको नाइब, ब्रह्माकी गायत्री जप्दु म सक्दैन साइब। तेरी जाँत टुटाइदिउँला जसेरी तसेरी, गायत्री जप्दु हो सबले सँगसँगै कसेरी। सुनीकी कुरडी सुणी फिर जो ज्ञानी बोली, इसो अरे तैकी निउति आफ्नी जुक्ति खोली। चौलो ठोक्याइ सबै जातको भस्सामा गायत्री, भूर्भुव स्वा भन्नी ठौर भोरभस्सी मात्तरी। इति जप्या माणी दिउँलो गायत्रीका जपै, वर माग्या वरदान दिउँलो खुसी राख्लो सबै। तबै हो जो ज्ञानी जाँत भोरभस्सी भोरभस्सी, रूपालीले जप्दु पड्या कम्मर डोर कसी। गायत्रीकी गाथा हुन्छे भोरभस्सीका नाउँमा, ऐल जाँत 19 पैठ रूपालका गाउँमा। यो त भई भस्सीकी बात इतिहास सुण्या आजी, सुदूरकी रीतिथिति डोट्यालकी साजी। फर्किग्यो तेसरो वर्ष बाँचन्या कर्मीको, इसी ठौर खुट्टो पड्डु पुण्य हो धर्मीको। भस्सो खेल्ला धर्ती पेल्ला, सुई सुई सिट्टी सेल्ला, भदौ मास रुड्या बर्खो एकै दिनमा झेल्ला। हरिया काँकडा खाउँला जिर्या नुन लाग्याका, दाँत फोडी ओखड खाउँला दाडिम पाक्याका। रात्तै उठी परभात्तै रुद्रावती नाउँला, जो ज्ञानी माथाकी गाथा खेल लागि गाउँला। मौकाले मामलो हुन्छ बगतकी भिट, भदौका 19 पैठ न्युतो छ सब हिट, भदौका 19 पैठ न्युतो छ सब हिट। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। जो ज्ञानी जाँत विशेष शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार वसन्तराज जोशी प्रकाशजीले लेखी पठाएको रचना पढ्या रे आजको कार्यक्रमको दार उगाड्या। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार वसन्तराज जोशी प्रकाशजीलाई, खुबै निको रचना। रूपाल गोर्खाको सबै चर्चित रे सबैले मान्या, सबैले आफ्ना घर आँगनीमी एक फेर यो जाँत भएपिछाडि पुग्द्या पर्वका रूपमी लिइन्छ जो ज्ञानी जाँत रे तसै जो ज्ञानी जाँतका विषयमी खुबै निको शब्द आखर मिलाइबर रचना पठाइदिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। उनले अगाडि आजि लेखिराइछ, तार तार सुणाउलो। जो ज्ञानी जाँतमी गाइने एक भाका लगै हमलाई मिलिरैछ। विनोद कुमार जोशीजी, भागेश्वर गाउँपालिका, पाण्डे गाउँ रूपालका मित्र, अच्याल डडेलधुरामी व्यापार व्यवसायमी संलग्न छन्। रे हमलाई रेडियो युनिटी बठै विनोद कुमार जोशीजीको भाका मिलिरैछ, जो कि नि जाँतमी गाइन्या, एक फेर त्यो लगै सुणाइहालौँ। ए जय जय जोगिनी माता, जय जय जोगिनी माता। ए तिमी माता जगत विधाता। ए तिमी माता जगत विधाता। ए तेरी सेवा आया हामी माता। ए तेरी सेवा आया हामी माता। ए दर्शन दिया हो भवानी। ए दर्शन दिया हो भवानी। ए फूल पाती कपूर की बाती। आया हामी गाउँलेकी ताती। आया हामी गाउँलेकी ताती। ए तेरी सेवा आया हामी माता। ए तेरी सेवा आया हामी माता। ए तिमी माता जगत विधाता। ए तिमी माता जगत विधाता। गोगुला धूपैकी बास। गोगुला धूपैकी बास। ले आया सफलैको आस। ले आया गोकुलैको, ले आया सफलैको आस। तेरी सेवा आया हामी माता। तेरी सेवा आया हामी माता। तिमी माता जगत विधाता। तिमी माता जगत विधाता। तेरी सेवा आया हामी आज। तेरी सेवा आया हामी आज। सेवा पुरे भैजाओ माता रमारमी साँझ। सेवा पुरे भै। जोगेनी जाँतैमी गाइन्या यो भाका लगै थ्यो विनोद कुमार जोशीजीको आवाजमी भागेश्वर गाउँपालिका पाण्डे गाउँ रूपाल डडेलधुराका मित्र। बहुत बहुत धन्यवाद विनोद कुमार जोशीजीलाई यो भाका सुणाइदिया हुनाले। आजि वरिष्ठ देउडा साहित्यकार बसन्तराज जोशी प्रकाशजीका रचनातिर लाग्दाौ। जुमली राजाको शासन नागी मल्ल बोट्या, पश्चिम डोटीको काम नागी राजा कोट्या। अझै मेरो शासन हाँक्न्या डोटी भितरको, तसैका पश्चिम रूपाल गर्खा एकतिरको। रूपाल कालिका छाल गाउँ पड्याको जाख, ताइँ बस्न्या सुनिका बन्धु गाउँका आख काख। गाउँ तली महाकाली सुर्नायो मिसिन्या, दोभान समैजी थान काइँ केइ नधेकिन्या। ठुलोइ हो त्यो तीर्थ पनि नाउँ गैरी बगड, लाली रे सुनाका डेउडा सुन्नाकी रहड। गर्गकी तपस्थली कालीको दोभान, धर्मीलाई स्नान मिल्या पापीकी धोनाउनु। थोकाइ तली शमशान घाट चार ठुला गर्खाको, ताइँ सुनी जाल हाण्न गया कुरा हो बर्खाको। गोपी सुनी भोगी सुनी काग भतिजा साइनो, खती हुन्ज्या मती भुल्या यो पुरानो आइनो। दुई भतिजासँग लैजाई जाल सरायाको, सुनसान भदौको मैना तिथि हरायाको। जाल हाण्नामा रात पडिगई माछि त पड्यैन, भण्ण पस्या रिता हात फर्किनु भयैन। झिक्क घडी आराम अरी फिर घुमायो जाल, तै जाल पस्याकी माछि जाल्या लैगई ताल। धोधान्नी परानी बाँच्यो माछो पड्यो कसो, कज्जै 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 एक्कै कज्जै बर्ती अन्कसो अन्कसो। तैतानी किनार ल्याउन्ज्या मान्सै अनारको, इसो भ्यो कसित भन्नु काली किनारको। घडी घडी रूप बदल्न्या जाल बेडियाको, झुपझुप रात पडिगई बादल घेरियाको। सुनी दाइको माछा खान्या आशो गयो टुटी, मनमनै भणन पस्या यो क्या चानी फुटी। कोइ घोचो पछाडि हाली, कोइ तानी अगाडि, तै माछो पुगायो घर घङाडी घङाडी। थगेर हैरान भया माछो दियो बिसाई, माछाका नाटक धेकी गाउँल्या सबै रिसाई। कोइ भण्या काटेर खानाउ, कोइ लैनाउ दरबार, नङर नर पातल चढी कुरडी हजार। ठुल्ठुली बहस भैछ अनेक प्रकारकी, आखिरी फाम पडी सबलाई नागी सरकारकी। निको नौलो समाचार अनौठो लहन, अझै मेरो दिनु पड्या उइ बेला चलन। नागी मल्ल राजा बस्न्या कोट अझै मेरो, जाल्पा दाइ अलमल पडी कैका मुख हेरु। रातो रात लैजानु पड्यो अझै मेरो कोट, बटी गया सबैजना कसी हाल्यो बोट। लागिग्या लैजान भणी जाखका उकाला, सबैजना भण्ण लाग्या झटपट पुकाला। जान्या बेला एक सक तिग्यो माछाका हड है, क्यालेब फट्टाक हाल्यो तेसरा गडा है। पुगिग्या बैलपाट तन 2 बजे रातला, एक बिर ताहाइलै भाज्यो पारीका पातल। रूपाल गाउँ सकी पुग्या गाउँका मथि बुङा, माछाका त धेकिन पस्या मुख दाडी जुङा। अझै मेरो पुग्ला सुची हिट्या रातो रात, बुङाका पूरबपट्टि होइगई परभात। भुकभुक उज्यालो भयो, मेघ पनि गर्जियो, माछाले जाल तोडिदियो, पानी लै बर्सिग्यो। एकैका सैकडौँ माछा मान्सै अनारका, कोइ उल्टा मुखका जसा विकराल प्रकारका। कोइ हाँस्या कोइ रुन्या तिन, कोइ भण्या खाइदिनाउ, दङदङ भडभड अरी धर्ती उचाइदिनाउ। जलेबा सुनिदाइ सबै पड्या आपतमा, हात जोडी भूतकी बिन्ती अर्यो हतपतमा। गल्ती भई हमरा हात काम बिगड्यो सारा, माफी अर जो भया लै तम सरकैका तारा। को हो तमी काँहै आया, इसा भया कस्याँ, इतनी दगडीसँगै जाल कस्याँ फस्या। सुनिकी कुरडी सुणी भूत हाँसन लाग्या, मडान सूचना दिन्या स्याल बासन लाग्या। तसै बेला बाहिर आइन भूतका चौला है, पहेँला वस्त्रकी नारी तनराई गोल है। भण्ण पसेन जलेबा थैं घुमी वरिपरि, लौ सुण जलेबा दादा मेरी बात खरी। म त हुँ जोगेनी माता योगमायाकी चेली, भूत मेरा पुत्र भ्या सबै मैसित खाइ खेली। म त हुँ सात्विक खान्याइ पुत्र तामसी हुन्, आहारा मिलिग्यो भणी यिन ऐल खुसी छन्। ताल बसी लुक्याका थ्या हाम त माछा भेष, जाल फसी पुग्या सबै हाम त मरा देश। मसानमा खुसी हुन्या हाम त हुँ सदान, मनसुत्या पडिग्या फेला खान्या छ वरदान। चाइन्या हुन् दो खुट्ट्या आब एकलाई एक कट्की, जम्माइ गणी हाम त हुनाउ 364। 364 पाया हाम खुसी हुन्या हुँ, त्यो आहारा पायो भण्या फर्केर जान्या हुँ। त्यो कुरा पुगेइन भण्या तम सबै खान्या हुँ, तम खाएर धोन भया गाउँभित्र जान्या हुँ। जो हात जै बेला पड्यो उसै कप्काउन्या हुँ, नर्सकी चौखुट्टे पाया उसै चपाउन्या हुँ। कि त हाम पूजा खाउँला तेसरा वर्षकी, जाँत खाउँला पोखलो खाउँला दियाले हर्षकी। नाली खाउँलो डोरी खाउँलो बलि खाउँलो साथै, नेजा खाउँलो ध्वजा खाउँलो ध्यान राख्याले बातै। इति भणी जोगेनी माता घुम्दी वरपर, फिर बिन्ती सुनिले लायो आँखा रसाइबर। ठिक भण्या जोगेनी माता कुरडी पूजाकी, जाँत पूजा कस्याँ देउँला त्यो तमले सुच्याकी। नाली डोरी उठाइदेउँलो रूपाल गर्खाकी, नदिन्या थैं म के भण्लो कुरडी अर्खाकी। जो जति नियम हुन् और नाना थरी, एक एक अरी भणिदिय कानकी धोअरी। कै दिन कसेरी लाउनु पूजा हो तमरी, के चाइन्या काँबटी ल्याउनु यो बात हमरी। बात सुणी जोगेनी बोली, सुण जलेवा दादी, तेरा हातकी पूजा खाउँलो मसानकी माटी। कर्णैकी पञ्चनी खाउँलो रूपालकी नाली, जालछिणा बैलपाटसम्म जो माटीका माली। एकका नौरता खाउँलो तुइले खटायाको, घर घर मागलो डोरी तुइले पठायाको। जौ नाली चामल दानी दाम मिसाइदियै, एकपल्ट्या आटाका रोटा घट्ट पिसाइदियै। 364 चाइना मालुका पातला, मुख्या रे पधान राखी सल्लाह साथला। घर घरकी नेजा खाउँलो भस्सो रूपालीको, एक साल छाडेर दियै तेसरा पालीको। म पूजा भदौमा खाउँलो बलिया बारको, ध्यान दिन्ना रूपाली सबै कामाका सारको। छन्चर मंगल खाउँलो म पूजा बारले, रात देला बन्द अरे घरका हारले। ढाल खाउँलो तरबाल खाउँलो दाइन गुधुर काउँलो, हातमा खुकुरी नाङी एक भाग्या गीत गाउँलो। निङला बाद्यकी नेजा चौला रिटाउनु हो, दङदङ भडभड अरी रहड मेटाउनु हो। खिडखिड्या खाँकर बजाई सिट्टी सुइकाउनु हो। किरमणी फुलको हाँगो चौला रुइकाउनु हो। ठुल्ठुली उफाड मारी दिनभरि खेल्लु हो। बाहिर रे भित्तर अरी यै चौड पेल्लु हो। रूपाली सावधान अर्यै चौमास बर्खामा, जति छन् गौराका खला रूपाल गर्खामा। जेठो चौलो होलो मेरो कोट्यौडाका खला, बिरुडा पञ्चमी पड्या कर्ने देउ दिन्देला। जो बीर भाजेर गैथ्या मु ल्याउन्या बखत, लाटा देउ गौराका खला खल्लाए तब त। जा मेरा सपुत छुट्या वाइँ पूजा लाग्दु हो, कैलपाल बिणामा बसाई पञ्चनी राख्दु हो। तन मेरा छुट्याका बीर धजा दी दाब्दु हो, पञ्चनी सकिया पछा भैरव बाद्दु हो। सप्तमी आयाकी लोली सेलायाका भोली, छन्चर मंगल हेरी मेरी जाँत होली। बिहानै उठेर लेस्यै मसानको माटी, उइपाछा पातल गयै एक कुकुडो काटी। 12 गाउँ ठकुराठी जोरा लाटा देउका खला, सम्मजी कैलपाल राखी चौलो हाण्यै बला। रुनपटाको एकै चौलो, रन्चुला दोसरो, एकै होली साक भाक मिलायै तेसरो। इसरी पञ्चनी होली मल्ली रूपालमा, जोग्यौडा नौनणी खेली कोट्यौडा खलामा। बिस्तडी रूपाली गाड लाटाकी पञ्चनी, सपै चोला एक मिल्या कर्णैकी रन्झनी। खेल सगुन दिहाले साइब चौलो हाण्ना अघि, दारबन्द दरकुन्टा बुझो चौलो हाण्यापछि। यै चैड खुडायै पैली चौलो कोट्यौडाको, तल्तिरको ठुलो चौलो ढिलो बट्टिनाको। तल्लो मल्लो दुयै चौला पुगन नयाँ जब, कर्णै देउ पर्छन जालो नेजा दाइन तब। चौला पर्छि रिटी घुमी खुसीले माणलो, समैजी नौरत्या काना बयली चढलो। दुयै चौला एकै साथ मण्डल घुसन्ना, बिसारे पच्चिसा मुल्या जोरले घुसन्ना। मण्डलका बीच बसी हाम पत्थर होइरौँला, घुमाए चौखुट्या बली खुसी होइ बैरौँला। चौखुट्या पाँच फेर घुमाई मै भजी पर्छायै, जो मेरो नाइखेल भस्सो किर्मणो वर्षायै। पर्छि हाल्या बलि दियै हाम खुन खाइदेउँला, एक खोट्टो एकलाई दियै त्यो लै पचाइल्यौँला। तैपछा दोखुट्या देलै हाम खुसी होइजाउँला, दिनभरि खेलाए भस्सो गाउँ छाडी आइजाउँला। इसी जाँत बनाइसक्या तेरी बिन्ती सुण्द्यौँला, दोखुट्याकी दर्जन माणे कुकडाले माण्द्यौँला। इति भणी जोगेनी माता पछाडि गइगइन, सबै भूत बोलाइबर पत्थर होइगइन। खुसी भ्या जलेवा सुनी फर्की गया घर, भूतकी खबर अर्यो गाउँका वरपर। खबर सुणेर गाउँमा होइगई खल्ली बल्ली, माणी हाल्यो सबैले जाँत तबै रीति चली। जसजसो सुनिथै भण्यो जोग्यानी माताले, ऐलसम्म हुनै लाछ उइ रीति भाँतिले। 364 भूत जसा तसाइ छन्, मण्डल पत्थर भेष बस्या बस्याइ छन्। ऐलसम्म हुन्नाइ रैछ यो अनौठी जाँत, भदौमा तेसरा वर्ष जोग्यानीका गात। उसै त रूपाल रंगी वाइँ अनौठी जाँत, वाइँ खाउँला सोट्टाकी दाल खुमल्याको भात। जेठी नेपाल कान्छी रूपाल यो पुरानो आइन, जाँतमेला दुनियाँ हुन्छ इसी हुन्याइ काइन, जाँतमेला दुनियाँ हुन्ना इसी हुन्याइ काइँ न। वरिष्ठ देउडा साहित्यकार बसन्त राज जोशी प्रकाशजीको रचना थ्यो। रूपाल पाण्डे गाउँ पुर्ख्यौली घर, परशुराम नगरपालिका 6, सिमलखेत, डडेलधुरामी अच्याल बस्सा छन्। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार बसन्त राज जोशी प्रकाशजीलाई। रूपालको चर्चित जोगेनी जाँतका विषयमी सारा नाली बेली गीतैका माध्यमबठे तम हमलाई सुणाइदिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। जोगेनी जाँतैमी गाइन्या एक और भाका विनोद कुमार जोशीजीको आवाजमी छ। भागेश्वर गाउँपालिका, पाण्डे गाउँ, रूपाल, डडेलधुराका मित्र फाटे जाको एले कालाले बल फाटे जाको एले कालाले बल देखन दे रामैको देश। बल देखन दे रामैको देश। यी बल लागि गयो लोड थुड्या हिउन। यी बल लागि गयो लोड थुड्या हिउन। यी बल पाकी गयो मुसुरीको दुल बुढ्या तिउन। बल पाकी गयो मुसुरीको दुल बुढ्या तिउन। यी बल आलुरी पालुरी घाँस वाइथाइ। यी बल करीकुरी आँसी क्या उद्याउ। जोगेनी जाँतका विषयमी खुबै निको जानकारीमूलक रचनाकिलाई वरिष्ठ देउडा साहित्यकार बसन्त राज जोशी प्रकाशजीलाई बहुत बहुत धन्यवाद छ। रे आफ्नो आवाज उपलब्ध राइबर इसरी है गाउनाहन जोगेनी जाँतमी भण्बर आफ्नो आवाज उपलब्ध राइदिने विनोद कुमार जोशीजीलाई लगै बहुत बहुत धन्यवाद छ। खास बर जोगेनी जाँतमी जो खेलिन्छ भोर भसी, त्यो त मैले सुणाउन बाँकी छ। त्यो कार्यक्रमका अब छाड्डीबार हुक्का चिलिमलाई तमले सुणिबर साथ दिया, तमलाई बहुत बहुत धन्यवाद छ। रेडियो महाकालीमी उत्पादन हुने हुक्का चिलिमलाई radio unity Dadeldhura, radio सुदूर सञ्चार बेलौरी, नयाँ नेपाल एफएम दार्चुला, रेडियो मालिकार्जुन एफएम दार्चुला बठे लगै सुन्न सकिन्छ। र सबै रेडियो स्टेसनलाई लगै बहुत बहुत धन्यवाद छ हुक्का चिलिमलाई लाखौँ मित्रसम्म पुर्याउन्या काममी योगदान दिया हुनाले। आजको बसाइ यत्तिको यद्दाउ रे छाड्डीबार विनोद कुमार जोशीजीको आवाजमी रूपालको जोगेनी जाँतको चर्चितै जोगेनी जाँतमी खास गाइने भोर भसी छाडबर तमबठे बिदा बारी माग्या। भोल 8:05 मी भेटघाट हल्ला, उज्यासम्मैकलाई नमस्कार। ओ जनौ भोर भसी खुबै खेल, भोर भसी तेस्रा वर्ष, भोर भसी खुबै खेल, भोर भसी बाचन्या कर्मी, भोर भसी तेस्रा वर्ष खुबै खेल लो, भोर भसी 30 32, भोर भसी 20 25, भोर भसी रहड फेड, भोर भसी खुट्टा टिप, भोर भसी मोटीमा छल्काउ, भोर भसी उम्रेली कन्का, भोर भसी चौहट्टी माता, भोर भसी भल्कुसी हुन्नी, भोर भसी अबेला होइगई, भोर भसी रहड रैगई, भोर भसी 30 32, भोर भसी छड्क्या चौलो, भोर भसी छड्का बनाइदियो, भोर भसी खुट्टा टिप, भोर भसी चाबास, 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 चाबास।